तो नमस्ते प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल दर्दनाक बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल खतरनाक मैटर देवर भौजाई के स्पेशल सॉन्ग भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी देवर भौजाई के स्पेशल गाना लेके आ गइल बानी रउआ सबन खातिर। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के रउआ नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया से दिल से गायकी कहते हैं तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। ऐसे पहले रुआ समन से कहल चाहब कि अगर रुआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी कल चाहतनी गायकी रुआ के पसंद बा और रुआ के बढ़िया बढ़िया मैटर नहीं मिलत बढ़िया गाना नहीं मिलत बढ़िया तुकबंदी नहीं मिलत बढ़िया से रुआ के म्यूजिक नहीं मिलत बढ़िया से गायकी नहीं कर पाओ। तो अगर हमारा चैनल पर रुआ आ गए बनी तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी जातिवाद सॉन्ग चाहे बोल बम के गाना चाहे विवाह गीत चाहे विदाई गीत चाहे वो अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब कि रुआ अगर हमारा चैनल पर नया बानी चैनल पर पहला बार आयल बानी तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल कैसे बा का एकर लय बा का एकर धुन बा ये रुआ समन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रुआ सबके बेहद पसंद आई। तो आज से बहुत पुराना गाना आई रहे वो खेसारी भैया के कि खोसे दी पलहक देवरा बाटे है बड़ी चीटर अरे खोसे दी पलहक देवरा बाटे है बड़ी चीटर कि लगवा दे राजा जी हमारा लहंगा में मीटर लगवा दे राजा जी हमारा लहंगा में मीटर। तो यही ट्रैक पर वह समझ खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त मैटर देवर भौजाई के। तो चलिए देखी गाना कैसे बा। एक औरतिया अपना देवर से हैरान होकर अपना पति से का कहतिया कि देवरा के देखे हमर सिहरे बदन कि देवरा के देखे हमर सिहरे बदन कि लगवा दे राजा जी हमारा ढोढ़ी पे ढकन कि लगवा दे राजा जी हमारा ढोढ़ी पे ढकन धइले त जबरी वो कर भावे है ना रहन। हे जी सुनी ना कि धइले त जबरी वो कर भावे है ना रहन कि लगवा दे राजा जी हमारा ढोढ़ी पे ढकन लगवा दे राजा जी हमारा ढोढ़ी पे ढकन। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आई लोई। अगर ये गाना के फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा रुआ कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहते नहीं ऐसे कि हम गायक ना ही रुआ सब के खाली बता सकिले समझा सकिले ये रुआ ऊपर डिपेंड करते हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहते नहीं। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवा चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकते नहीं। हमारा कॉन्टैक्ट नंबर बा 8178244875 रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकते नहीं। दोनों हमारे ये नंबर है व्हाट्सअप का और कॉन्टैक्ट नंबर। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहते नहीं। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव जय शिव शंभु।